महामारी में लॉकडाउन के चलते एगो औरत का पति प्रदेश में फंस गई बारा। औरतिया फोन लगा के अपना सैया से सुख दुख पूछत दिया। राजा कहत रहे कि कैसे भाई धनिया घर के हाल चाल बताओ। औरतिया घर के हाल चाल बताओ दिए कहत के राजा का करी फिर लॉकडाउन के महामारी में जौन हाल ने बा तौन हाल चालू और बा। सैया रहुओ बच के रहो, घर से बाहर ना जाए बेरजला। ए सैया सुनी का घटले बा का पटले बा, सुनी घर के का हाल बा। ए राजा जी ए सैया जी सुखवा फर के बाटे दुखवा सुखवा फर के बाटे दुखवा। अरे सटले बाबलम का घटले बाबलमुआ का बटले बाबलम का घटले बा सजनमा का बटले बा सजन। सुखवा फर के बाटे दुखवा। अरे सटले बाबलम का घटले बाबलमुआ का बटले बाबलम का घटले बा सजनमा का बटले बा सजन। लॉकडाउन में अपन रखब ख्याल जी, रहब निरोग तबे करब देखभाल जी। औरत कहती है राजा हे लॉकडाउन में मानी नरेंद्र मोदी जी सबका के खाए पिए के रुपया पैसा के व्यवस्था कर रहल बानी। रउआ घबराए मत सैया, भले प्रदेश में बानी तो का हो कसहु जिंदगी बितावल जाई, लेकिन घर से बाहर लेके जाए के सैया जान रही तो जहान रही। राजा सुनी लॉकडाउन में अपन रखब ख्याल जी, रहब निरोग तबे करब देखभाल जी। बचवा खाना खाना कही रोटले बाबलम, बचवा खाना खाना कही रोटले बाबलम का घटले बाबलमुआ का बटले बाबलम का घटले बा सजनमा का बटले बा सजन। कुशीनगर माही मनोज राव रहे ध्यान जी, सारी सारी रात होता जगले बिहान जी। औरत कहती है राजा राउर याद तो सैया चिंता भइल रहता आ घर में रह के राउर टेंशन दिल से जात नहीं थे, लेकिन का करब राजा घर में रह के रहुओ हाथ साबुन से धोवत रहे, मुंह पर मास्क लगौले रहब। हम एने दोनों लड़कन के लेके जिंदगी काट रहल बानी सैया, रवा मत भगाए ए राजा जी। माही मनोज रहे ध्यान जी, सारी सारी रात होता
जगले बिहान जी। छोटका पानी पी के 2 दिन से डटले बाबलम। छोटका पानी पी के 2 दिन से डटले बाबलम। का घटले बाबलमुआ का घटले बाबलम। का घटले बा सजनमा।